जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ट्रू एंड रियल यूट्यूब चैनल को जोठिकी आपण मैंने केवल सत आउ बड़ लेटेस्ट अपडेट पाइपर आउ आज सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट है गत किछि दिन आपण मैंने देखा पाउथिबे तापमात्रा रे वृद्धि घटी ताने फुलवाणी जिले में 11 डिग्री सेल्सियस अच्छी ताने आम ओडिशा सारा आउ कोनोसी एरिया मानकरे पारद 10 डिग्री तलकू नाही। ता छड़ा सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट जहाँ किसी आम वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ आसूची आसंता 29 तारिख पाखरु आम ओडिशा रे किछि जिला मानकरे वर्षा आरंभ होई जिवो। आसंता काली ठारू घन कुहुड़ी पड़िबार मध्य संभावना अच्छी जोथि पई कि वर्षा आउ घन कुहुड़ी को लेकिन पाखापाखि 19 रु 20 जिला मानकु सतर्क सूचना जारी करा जायछि पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफरु कौ जिला मानकरे केते घन कुहुड़ी पड़िबो आ कौ जिला मानकरे वर्षा पई 2 दिन आगर ही सतर्क सूचना जारी करा जायछि। जदि से सब जिला गुड़िक रहुतबे निहाती जानिक रखंतु आपणकर किछि ना किछि कामरे आसीपारे। एइथि पई वर्तमान फसल अमलर समय आपणकर धान खेतरे हो किंबा आपणकर खଳାରେ हो जदि धान पड़िथिबो ता नष्ट हेबार मध्य संभावना अछि किंबा अकस्मात जो वर्षा हेबो शीत सीजन परे परे से वर्षा रे भिजिले मध्य शरीर असुस्थ हेबार संभावना अछि। सेति पई जानिक रखंतु कौ जिला मानकरे घन कुहुड़ी पड़िबो कौ जिला मानकरे वर्षार संभावना अछि केते वर्षा ढालिबो ए सब को जानिबा पई निश्चित वीडियोटी को शेष पर्यंत देखिबा सहित एबे ही वीडियोटी को समस्त गोटे गोटे लाइक करि दियंतु। जदि चैनल को आज नुआ करी आसीथिबे चैनल को सब्सक्राइब करके पाखरे आसुवा घंटी आइकन दबाइ दियंतु। आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे वर्षा बन्या बात्यार फास्ट आउ सत अपडेट आपण माने संगे संग पाई जिवे। डरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ पागरे हठात परिवर्तन देखा आसंता काली ठारू आम ओडिशा रे घन कुहुड़ी पड़िबार संभावना अधिकांश जिला मानकरे अछि। तामाने पाखापाखि 11 रु 12 जिला मानकरे घन कुहुड़ी पड़िबार संभावना अछि। घन कुहुड़ी माने आपण माने जानि पारुथिबे जोठी कि अत्यधिक मात्रा रे कुहुड़ी पड़िबो कुहुड़ी अधिक समय पर्यंत कंटिन्यूअसली लागिक रहिबो पाखापाखि दिन 10टा 11टा पर्यंत आउ भिजिबिलिटी लो रहिबो। भिजिबिलिटी लो रहिबार माने रास्ता रे जते बेले आपण माने जिबा आसीबा करूथिबे सेते बेले दूरदृष्टि कमी जाए आउ एक्सीडेंट होबार संभावना थाए जदि आपण माने गाड़ी स्पीड रे नेकी जाउथिबे। सेति पई सतर्क सचेतन रहंतु स्पेशली जते बेले रास्ता रे जिबा आसीबा करूथिबे गाड़ी रो हॉर्न बारंबार दियंतु लाइट ऑन करंतु स्लो ड्राइव करंतु जोथि पई कि आमे अकस्मात दुर्घटना को एडै परिबा। ता छड़ा जानिकी रखंतु एबे कौ जिला मानकरे घन कुहुड़ी पड़िबार संभावना अछि। से सब जिला गुड़िक है भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा नयागढ़ अनुगुल ढेंकानाल बौद्ध एवं कंधमाल ए 11 जिला मानकरे घन कुहुड़ी पड़िबार संभावना अछि। पड़ोसी जिला तामाने जो जिला गुड़िक ना कहली से जिल्लार पड़ोसी जिला मानकरे स्वल्परु मध्यम धरणर घन कुहुड़ी मध्य पड़ी पारे आउ पाग मुख्यतः कोहला रहिबो खरा टाण से देखा मिलिबो नाही। ता छड़ा 29 तारिख पाखरु आउ किछि जिला मानकरे वर्षा हेबार मध्य संभावना अछि। स्पेशली उत्तर ओडिशा और पश्चिम ओडिशार अधिकांश जिला मानकरे पाग मुख्यतः कोहला रहिबा सहित हल्का झिपिझिपि वर्षा आरंभ हेबो। वर्षार परिमाण एते मात्रा रे रहिबो नाही कि प्रबल वर्षा हेबो कि बन्या परिस्थिति सृष्टि हेबो सेमिति नुहे। शीत सीजन परे परे जो आसुची ग्रीष्म सीजन आसुची ग्रीष्म ऋतुर पूर्व अवस्था रे जो वर्षा पड़े से वर्षा रे भिजिला माने देह असुस्थ रुहे। सेति पई आपण माने निहाती सतर्क सचेतन रहंतु आउ एक्स्ट्रा प्रोटेक्शन मध्य एथि पई नियंतु कि वर्तमान फसल अमलर समय आपणकर धान क्षेत्र हो किंबा आपणकर जोटी स्टॉक करी रखंती शस्य भंडार पाखरे हो जदि आपण मानकर धान पड़ी थाए ताहले ताकू प्रोटेक्शन दियंतु घोड़े की मध्य रखंतु। मंडी रे जदि आपण मानकर धान बस्ता अछि ताकू मध्य घोड़े की रखंतु। अकस्मात वर्षा रे आपणकर फसल मध्य नष्ट हेई पारे जानिक रखंतु। एबे कौ जिला मानकरे वर्षा हेबार संभावना अछि। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज झारसुगुड़ा संबलपुर देवगढ़ बरगढ़ एवं अनुगुल ए 8 जिला मानकरे वर्षा हेबार संभावना अछि। वर्षा 29 तारिख किंबा मैक्सिमम 30 तारिख पाखरु वर्षा हेबो झिपिझिपि वर्षा हेबो मझिरे मझिरे वर्षार परिमाण टिके वृद्धि पाई पारे मध्यम धरणर वर्षा हेबार मध्य संभावना अछि। ता छड़ा आगकू ग्रीष्म ऋतुर प्रकोप देखिबा पाई मिलिबो खरा टाण हेबो दिन रे हो किंबा रातिर तापमात्रा वृद्धि पाइबो आउ ए वर्ष मध्य लानिना प्रभाव जोगु जमिति थंडार परिमाण अत्यधिक मात्रा रे थिला वर्षा ऋतु में सबुठारु अधिक बात्या आमको देखा मिलता प्रशांत सागर हो कि बंगोपसागर हो सेमिति ए वर्ष ग्रीष्म ऋतु में संपूर्ण मात्रा रे खरा टाण होबार संभावना अधिक अच्छी। तापमात्रा एथर पुणी रेकर्ड छुईब से आपण मैंने एबेठू सजग रुहतु सतर्क सचेतन रुहतु। आपण मान एरिया मानक पाणीपागर सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट लिखंतु। वीडियो भल लगी समस्त पाखक सेयार करने सहित वीडियो गोटे छोटिया लाइक देवाई भूलें। पाणीपागर एमती लेटेस्ट अपडेट पाइबा जो मैंने भी चैनल को सब्सक्राइब करनथिबे
चैनल को निहाती सब्सक्राइब कर रखते केवे ना केवे आपंकर कम आसीपे आ जदि चैनल को सब्सक्राइब करेंगे ताहले पाखरे घंटी बा बेल आइकन को दबाइए जमारू भूलिए ना शेष जाए वीडियो को देखिए आप समस्त को पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।